मैडम, तो अब हम भी करेंगे नींबू का पूजा और बनाएंगे खरबूजा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? हे नींबू महाराज, बड़ी आस लेके तारा पास आई, तारा के करम पूजा आ खाएम खरबूजा, तो तू जल्दी से बन जा खरबूजा। हे नींबू महाराज, जल्दी बन जा। खरबूजा भइल खाला। का हो भौजी, ई खरबूजा काहे नहीं बनत हो? रे हाउ नींबू के बात होता। कौन नींबू के रे? हाउ तो भाई लोग, हम तो कर लेनी पूजा, लेकिन है नींबू ना बनल खरबूजा। तो तू लोग ऐसा काम मत करिया लोग, ना तो खाए के मिल जाई लाता जूता। तो तू ही लोग बताओ लोग ना कि नींबू के 2 बार पूजा कइला से खरबूजा हो जाई। ऐसने रही तो हम तो खरबूजा के दुकान खोल देती आ 5 रुपया के नींबू कीन के आ उगा के खरबूजा बना के 50 रुपया में बेच देती। ई सब गाना ह ताकि कैसे भी लाइन शूट करे के चाही आ गाना लिखा जाओ आ पैसा छपा जाओ। लेकिन एगो बात बा भाई, ई गाना जन बानू बड़ी मस्त बा, काहे कि एमे एगो लाइन बाटे, बाल तोहारे करे झप झप आ कमर तोहारे करे लप लप। ना यार, मुहे पे रहता ई गाना। साला जब बाजारे जातनी तबो 1-2 लाइन गाइए लेतनी, खाना खाए जातनी तबो 1-2 लाइन गाइए लेतनी, काहे कि ई गाना मस्त बा। अच्छा, तारा लोग के पता बा कि ई गानवा के पार्ट 1 आज से 8 साल पहले ही रिलीज हो चुकल बा। और मजा के बात तो ई बा कि ई गानवा अभियो तक इंस्टाग्राम पे ट्रेंड करते रहे। तो वही से खेसारी भैया सोचलन कि 8 साल पुराना गाना अभियो ट्रेंड करता, तो काहे ना ई गानवा के नयका वर्जन में रिलीज कर जाओ। और फाइनली ई गानवा नयका वर्जन में रिलीज होके आ गई और आग की तरह सगरो फैलल बा। तो हाँ, ई खेसारी भैया हवन, इनकरा के केहू एग्रीमेंट के जाल में थोड़े ना फंसा के रखी ना। तू ही लोग देखा लोग ना, इनकर गाना यूपी बिहार झारखंड सगरो तहलका मचैले बा। क्या बात कर रहे रे बाबा? जाना तारा लोग, ई गानवा पे अभी तक 20 मिलियन व्यू आ चुकल बा। आ ई गानवा हवा खानी यूपी बिहार में बहता। आ हमार तो ई लगता ई गानवा पे 100 मिलियन व्यू बहुत जल्द हो जाई। मतलब गानवा पे 100 मिलियन व्यू होखे में ज्यादा टाइम ना लगी। बाकी गानवा तार लोग के कैसा लागल बा कमेंट करके बताओ लोग। हम मिलतानी कोनो ऐसा के नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर टाटा बाय बाय।